ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। देश म आज ले तीन ठिन नवा आपराधिक कानून लागू। मुख्यमंत्री ह आज नवा कानून ऊपर आधारित एक ठिन पुस्तक के करिन विमोचन। मुख्यमंत्री ह आज महतारी वंदन योजना के पांचवां किस्त करिन जारी अउ मौसम विभाग के मुताबिक प्रदेश के उत्तरी छत्तीसगढ़ म भारी बरसा के संग कोनो-कोनो जगह म गाज गिरे के चेतावनी। अब समाचार विस्तार ले। देश भर म आज ले नवा आपराधिक कानून, भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा अउ भारतीय साक्ष्य अधिनियम लागू हो गे हे। ये नवा आपराधिक कानून जांच, सुनवाई अउ अदालती प्रक्रिया म प्रौद्योगिकी के प्रयोग ऊपर बल देथे। एला देखत राष्ट्रीय अपराध रिकॉर्ड ब्यूरो ह अपन अपराध अउ अपराध ट्रैकिंग नेटवर्क के संगे संग प्रणाली म 23 ठिन संशोधन करे हे। विधि अउ न्याय मंत्री अर्जुन राम मेघवाल ह किहिन हे कि नवा कानून आय ले न्याय देवाय म मदद मिलही। पहिली के कानून म सजा देवाय ऊपर जादा ध्यान दे जात रिहिस। एती छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज देश भर में लागू नवा कानून ऊपर आधारित एक ठिन पुस्तक के विमोचन करिन। ए पुस्तक म तीन ठिन नवा आपराधिक कानून ल लेके जरूरी जानकारी दे गे हे। ए मौका म मुख्यमंत्री ह किहिन कि नवा कानून ह बने ढंग ले चलय, एखर बर राज्य सरकार ह सरलग प्रयास करत रिहिस। नवा कानून म जुन्ना अंग्रेजी कानून के जगह ल लिही, जेमा दंड के जगह म न्याय देवाय के प्राथमिकता दे जाही। एती राज्य म नवा कानून के तहत प्रदेश के पहिली एफआईआर कबीरधाम जिला के रेंगाखार थाना म दर्ज करे गे हे। त उहें, राजधानी रायपुर के तीर अभनपुर थाना म भारतीय न्याय संहिता के तहत पहिली मर्ग दर्ज करे गे हे। जानबा के मुताबिक, भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता अउ भारतीय साक्ष्य अधिनियम कानून ल पाछू साल के शीतकालीन सत्र के दौरान संसद म पारित करे गे रिहिस। एती प्रदेश के उप मुख्यमंत्री विजय शर्मा ह तीन ठिन बने नवा कानून के प्रचार प्रसार बर जागरूकता रथ ल हरा झंडी दिखा के रवाना करिन। ए मौका म ओमन किहिन कि कानून के उद्देश्य क्षेत्र के सुरक्षा, विकास अउ सामाजिक न्याय ल ठीक-ठाक करना हे। ओती गौरेला पेंड्रा मरवाही जिला म तीन ठिन नवा कानून के लागू होए के मौका म जिला अउ पुलिस प्रशासन डहार ले जिला मुख्यालय म कार्यक्रम राखे गिस। त उहें, कोरिया जिला म घलो जन जागरूकता के कार्यक्रम होइस। जिला मुख्यालय बैकुंठपुर म राखे गे कार्यक्रम म विधायक भैयालाल राजवाड़े ह बतइन कि ए नवा कानून ल एकदम सरल बनाए गे हे। कार्यक्रम म माईलोगिन अउ लइका मन ले जुड़े कानूनी नियम के बारे म घलो जानबा दे गिस। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज महतारी वंदन योजना के पांचवा किस्त जारी कर दिन। योजना म श्री साय ह 70 लाख माईलोगिन मन के खाता म करीबन 654 करोड़ रुपया जमा करिन। जानबा के मुताबिक, राज्य सरकार ह महतारी वंदन योजना के तहत विवाहित माईलोगिन मन ल हर महीना 1000 रुपया दे के फैसला ले हे। राष्ट्रीय परीक्षा एजेंसी, एनटीए, ह दूसर घांव होए परीक्षा के बाद आज 1500 ले जादा परीक्षार्थी मन के सुधारे गे परिणाम ल घोषित कर दे हे। नवा रिजल्ट आए के बाद एनटीए ह जम्मो परीक्षार्थी मन के रैंक ल सुधारे हे। एनटीए ह एक ठिन विज्ञप्ति म केहे हे कि जम्मो परीक्षार्थी मन के सुधारे गे स्कोर कार्ड वेबसाइट म अपलोड हो गे हे। जानबा के मुताबिक, सर्वोच्च न्यायालय डहार ले 1563 परीक्षार्थी मन के दुबारा परीक्षा ले के निर्देश दे के बाद 23 जून के दूसर घांव परीक्षा होए रिहिस। प्रदेश कांग्रेस अध्यक्ष दीपक बैज ह आरोप लगाए हे कि राज्य म कानून व्यवस्था ए बेरा ठीक-ठाक नइ हे। ओमन किहिन कि बस्तर के एक झिन आदिवासी युवक के पीट-पीट के हत्या करना एखर प्रमाण हे। आज रायपुर म होए एक ठिन पत्रकार वार्ता म ओमन किहिन कि लोहंडीगुड़ा के रहइया मंगल मुरिया ह एक ठिन प्राइवेट कॉलेज के छात्र रिहिस, जेकर पाछू दिन दू झिन मनखे ह लिफ्ट मांगे के नांव म एखर हत्या कर दिन। ओमन किहिन कि राजधानी म आदिवासी मन सुरक्षित नइ हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। राज्य म परिवहन विभाग डहार ले आज ले आम लोगन मन बर विशेष सुविधा शुरू करे गे हे, जेमा ड्राइविंग लाइसेंस अउ पंजीयन प्रमाण पत्र दे गे पता म नइ पहुंचे के स्थिति म अर्जी करइया मन के जिला के क्षेत्रीय, अतिरिक्त क्षेत्रीय अउ जिला परिवहन के ऑफिस म दे दे जाही। जानबा के मुताबिक परिवहन विभाग डहार ले डाक के माध्यम ले भेजे गे ड्राइविंग लाइसेंस अउ पंजीयन प्रमाण पत्र पता बने ढंग ले नइ होय के सेती वापिस परिवहन विभाग म लहुट जात रिहिस। अइसन अर्जी करइया मन ल अपन प्रमाण पत्र ले बर नवा रायपुर आय बर पड़त रिहिस, फेर अब ए सुविधा मिले ले ओमन ल उंखर जिला म ही प्रमाण पत्र मिल जाही। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय बर सहायक ग्रेड 3 पद बर पहिली स्तर के लिखित परीक्षा 28 जुलाई के होवइया हे। छत्तीसगढ़ व्यावसायिक परीक्षा मंडल डहार ले ए परीक्षा बर सरगुजा, बिलासपुर, जगदलपुर, दुरूग अउ रायपुर ल केंद्र बनाए गे हे। जानबा के मुताबिक उच्च न्यायालय के वेबसाइट ऊपर अर्जी करइया मन सहायक ग्रेड 3 बर ऑनलाइन अर्जी जमा करे रिहिन। जम्मो अभ्यर्थी मन ल लिखित परीक्षा म शामिल होय बर प्रवेश पत्र बर छत्तीसगढ़ व्यावसायिक परीक्षा मंडल के वेबसाइट म जाके पंजीयन कराना होही अउ संगे संग परीक्षा बर जिला के चयन घलो करना होही। एखर बर 2 जुलाई ले 16 जुलाई तक के तारीख राखे गे हे। राज्य म खाद्य विभाग के सर्वर ह 3 दिन तक नइ चलय, फेर खाद्य वितरण पोर्टल ऊपर एखर कोनो प्रभाव नइ पड़य। आज ले 3 जुलाई तक विभागीय ऑनलाइन के काम राज्य डेटा सेंटर म स्थित विभागीय सर्वर के माध्यम ले करे जात हे। कथित शराब घोटाला मामला म ईओडब्ल्यू के टीम ह आज रायपुर के विशेष अदालत म 10,000 ले जादा पन्ना के चालान पेश करे हे, जेमा पूर्व आईएएस अनिल टुटेजा, एपी त्रिपाठी, अरविंद सिंह, त्रिलोक सिंह ढिल्लन अउ कारोबारी अनवर ढेबर ल आरोपी बनाए गे हे। बलौदाबाजार जिला म लंबित राजस्व प्रकरण के निपटारा बर आज ले 88 ठिन ग्राम पंचायत मन म विशेष शिविर के आयोजन करे जात हे। राजस्व पखवाड़ा के कार्यक्रम 15 जुलाई तक चलही। एमा नामांतरण, सीमांकन, बटांकन, फौती खाता, रिकॉर्ड दुरुस्तीकरण, नजूल भूमि के नवीनीकरण के संगे संग राजस्व विभाग ले जुड़े जम्मो मामला शामिल हे। मौसम विभाग ह अवइया 24 घंटा के दौरान प्रदेश के एक दू जगह म गरज चमक के संग जोरदरहा बरसा होय अउ गाज गिरे के चेतावनी दे हे। जोरदरहा बरसा बिलासपुर अउ सरगुजा संभाग के जिला म हो सकथे। मौसम विभाग के मुताबिक एक ठिन द्रोणिका उत्तर पूर्व अरब सागर ले तटीय गुजरात ले मध्य प्रदेश तक स्थित हे, जेखर सेती प्रदेश के कतकोन जगह म हल्का ले मध्यम बरसा होय के संभावना हे। अउ अब थोरकुन समाचार सार म। आज विश्व डॉक्टर्स डे मनाए जात हे। ए मौका म राजधानी रायपुर के संगे संग प्रदेश म कतकोन कार्यक्रम चलत हे। जांजगीर चांपा जिला अस्पताल म स्वास्थ्य के जांच, रक्तदान शिविर अउ पेड़ पौधा रोपे के कार्यक्रम होइस। तेल विपणन कंपनी मन ह वाणिज्यिक एलपीजी गैस सिलेंडर के भाव म 30 रूपिया के कमी करे हे। वित्त मंत्री ओपी चौधरी ह राज्य के 17 ठिन महाविद्यालय मन बर करीबन 80 करोड़ रूपिया के राशि मंजूर करे हे। केंद्रीय महिला अउ बाल विकास मंत्री अन्नपूर्णा देवी ले आज नई दिल्ली म छत्तीसगढ़ के महिला अउ बाल विकास मंत्री लक्ष्मी राजवाड़े ह मिलिन। बलौदाबाजार कलेक्टर दीपक सोनी ह पुलिस प्रशासन ले मिले जांच रिपोर्ट के आधार ऊपर भाटापारा के रहइया सतीश डागोर ल 1 साल बर जिला बदर कर दे हे। नारायणपुर जिला के गांव नीलांगुर म पाछू रतिहा माओवादी मन ह एक झिन मनखे के हत्या कर दिन। जशपुर पुलिस ह नकली नोट के संग एक झिन आरोपी ल गिरफ्तार करे हे। ओखर तीर ले 75,000 रूपिया ले जादा के नकली नोट जब्त करे हे। अउ कोंडागांव जिला के केशकाल पुलिस ह दू झिन अंतर्राज्यीय गांजा तस्कर ल गिरफ्तार करके ओखर तीर ले 22 किलोग्राम ले जादा के गांजा बरामद करे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। देश म आज ले तीन ठिन नवा आपराधिक कानून लागू। मुख्यमंत्री ह आज नवा कानून ऊपर आधारित एक ठिन पुस्तक के करिन विमोचन। मुख्यमंत्री ह आज महतारी वंदन योजना के पांचवां किस्त करिन जारी। अउ मौसम विभाग के मुताबिक प्रदेश के उत्तरी छत्तीसगढ़ म भारी बरसा के संग कोनो-कोनो जगह म गाज गिरे के चेतावनी। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।